न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि जम्मू कश्मीर शरणार्थी एक्शन कमेटी दे सदस्य जेह्ड़े अज्ज कठुआ पुज्जे न। तस्वीरें तुस दिक्खा करदे ओ कि एह् रोष जेह्ड़ा व्यक्त करा करदे न, अपनी मांगें गी लेइयै अज्ज पुज्जे दे न। इ'नें पुच्छने आं कि केह् केह् इ'नेंगी परेशानी जेह्ड़ी आवा करदियां न। मेरा नाम गुरुदेव सिंह है। जी। मैं प्रेसिडेंट हूँ जम्मू कश्मीर शरणार्थी एक्शन कमेटी, जी, जिसको बने हुए 60 साल हो गए हैं। 1960 से लगातार चल रही है और जो पीओजेके के डिस्प्लेस पर्सन है, उनको मसलों को लेके आगे चल रही है। और बहुत आज सर बैठक हुई है, केह् अहम फैसले आज जो हमारी बैठक थी, ये जो डिस्ट्रिक्ट कमेटी कठुआ हमारी जो यूनिट है जम्मू कश्मीर शरणार्थी कमेटी की, जिसके अध्यक्ष श्री भूषण शर्मा जी हैं, तो हम आज हमारे दो मुद्दे थे, जो अहम मुद्दे थे। एक तो ये मुद्दा था कि जो 254C order है 1965 का, जिसके तहत हमें दो किस्म की ज़मीन अलाट हुई। तो सरकार ने एक आर्डर निकाला 254-C of 1965, ये कैबिनेट आर्डर था 1965 का। तो हमें पूरे मालकाना हक मिल गए। तो मालकाना जब हक मिल गए, जो ज़मीन किसी को 5 कनाल मिली स्टेट लैंड, किसी को 10 मिली, किसी को 15 मिली, वो फर्दर डिवाइड होती रही। तो बीच में लोगों ने जैसे किसी की ज़रूरत महसूस की, उसने कोई ब्याह शादी करना है, कोई बच्चा पढ़ाना, वो लोग बेचते रहे, इसमें कोई पाबंदी नहीं थी पहले। पिछले 3-4 साल से जब से ये गवर्नर रूल आया है, तब से किसी शरारती अनसर ने, किसी ब्यूरोक्रेट ने कहा कि ये ज़मीन जो थी, इनको कल्टीवेशन के लिए दी गई थी, कल्टीवेशन के लिए दी गई थी, ये बेच नहीं सकते। तो जब हमारे नोटिस में ये बात आई, लोगों की शिकायतें आई, राइट फ्रॉम पुंछ टू कठुआ, तो मैंने इंस्पेक्टर जनरल रजिस्ट्रेशन से बात की उनसे। मैंने कहा, ये आपका मुद्दा नहीं है, ये आप इसमें कोई लगाम नहीं लगा सकते हैं, क्योंकि ये कैबिनेट आर्डर। मैंने समझाया उसको, आप अगर नहीं करते तो मैंने जो रिप्रेजेंटेशन दी उसको, मैंने कहा, आप रिप्रेजेंट करें उसको सेक्रेटरी रेवेन्यू डिपार्टमेंट को। ये इसकी तो लेजिस्लेशन भी हो गई है, ये कानून बन गया है, ये सिर्फ कैबिनेट का आर्डर नहीं रहा, ये कानून बन गया है। शेड्यूल 2 में ये आ गया, एग्रेरियन रिफॉर्म एक्ट में। सर, इक गल्ल सिद्धी दो टोक पुच्छां कि केह् लगदा कि कैं इंप्लीमेंट निं करा करदे न, कैं लोकें गी हरास होना पवा करदा और किन्नी दिक्कतां जेह्ड़े रिफ्यूजी परिवार न, ते अगला केह् स्टैप रौह्ग तुं'दा? ये जितने भी लोग, मुतलका लोग हैं, सब दुखी हो रहे हैं। हरासमेंट हो रही है उनको, अननेसेसरी हरासमेंट है और ये क्रिएटेड हरासमेंट है ये। और सरकार के हमारे बीच में वॉइड क्रिएट करने की ये बात चली है, ये क्रिएटेड हरासमेंट है। और सरकार को ये बात तो माननी पड़ेगी। कोई कानून जो है इसको रोक नहीं सकता, ये इसको लोगों को देना ही पड़ेगा। 254C का जो आर्डर है, ये सरकार को इम्प्लीमेंट करना पड़ेगा। बिल्कुल, बिल्कुल, इ'नें आखेआ कि सरकार गी जेह्ड़ा ऐ कि इंप्लीमेंट करना पौना, नेईं तां अंदोलन जेह्ड़ा इं'दी तंजीम ऐ, उ'नें तेज करी ओड़ना ऐ, जेह्दा नतीजा जेह्ड़ा सरकार गी भुगतना पौना। इक साथी होर जुड़ा करदे। जी सर, केह् नांऽ तुं'दा और केह् ऐ? मेरा नांऽ के आर राणा ऐ, शरणार्थी एक्शन कमेटी दा सैक्रेटरी आं। गौरमैंट ने सानूं जमीनां दित्ती हियां जदूं अस उज्जड़े दे आए हे, असें उत्थै बड़ा किश छड्डिया, साढ़े बाग हे, बदामां दे, खोड़ां दे, बड़ा कुछ हा। एह् ते कुछ बी निं दित्ता सानूं गौरमैंट ने, इक इ'यां झुंगा दित्ता हा। ओह् बी साढ़ी 254C दियां जेह्ड़ियां न रजिस्ट्रियां बंद कीतियां, क्योंकि साढ़े जरूरतमंद, कुसै ने अपनी धी भैन ब्याह्नी, कुसै ने मुंडा ब्याह्ना, कुसै ने कारोबार खोलना, कोई बच्चा भेजना, और इ'नें रजिस्ट्रियां बंद कीतियां। और आर्डर उप्परा अप्रूवल होई चुके दा ऐ, अस रेवेन्यू डिपार्टमैंट कोल आई चुके दा ऐ। और अस रेवेन्यू डिपार्टमैंट गी एह् आखना चाह्न्ने आं, मत कुतै एह् जेह्ड़े उज्जड़े दे लोक आए, इ'नें तीली लाई ओड़ो। अगर तीली तुसें लाई ओड़ो ते अग्ग बड़ी दूर भड़कनी ऐ। एलजी गौरमैंट बी अस आखना चाह्न्ने आं, डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन गी आखने, चुपचाप करियै जि'यां पैह्लें चला दा हा, इ'यां करी ओड़ो, नेईं ते एह् जेह्ड़ी साढ़ी जम्मू कश्मीर शरणार्थी एक्शन कमेटी ऐ, बड़े लोक न साढ़े, और जिसलै अग्ग भड़की गेई, ओह् बुज्झनी हैनी ऐ, जिन्ने मर्जी फायर ब्रिगेड लेई आओ। और एह् बड़ा गलत आर्डर ऐ, और असें लोकां इ'नेंगी गौरमैंटां बनाइयां, अपने वोट पाइयै, जिन्ने असें इ'नें लोकें गी वोट पाए, इ'नें लोकें इ'नें सारी कौमां गी दुखी कीते दा, हर इक गी। हून साढ़ी जम्मू कश्मीर शरणार्थी एक्शन गी कीते दा, राजपूत कौम गी कीते दा, शेड्यूल कास्ट गी कीते दा, माइन कौम गी कीते दा, हर इक कौम गी कीते दा ऐ। बहुत दुखी कीते दा इस गौरमैंट। जिसलै पीओजेके ने अस बनाई लैना, अच्छी गल्ल ऐ, लेकिन जेह्ड़े आए दे उ'नेंगी ते सांभो पैह्लें। अस इत्थै आए दे, तुहानू कड्ढे दा, उ'नेंगी सांभो। पीओजे बनाई लैना, अच्छी गल्ल ऐ, मलाओ उ'नेंगी। लेकिन जेह्ड़े इत्थै उज्जड़े दे लोक फिरा दे, बेदर्द होआ दे, कुसै इंतकाल निं चढ़दा, कुसै गरदौरियां चढ़े, कुसै कब्जे निं थ्होआ दे, उ'नें ते सांभो पैह्लें, पीओजेके बाद च मलाओ। अस ते आखना चाह्न्ने आं भी तुस करो, अच्छी गल्ल ऐ, ओह् मलाओ उ'नें कन्नै। साढ़े लोक न, अस बी उत्थै सीटां, साढ़ियां सत्त अट्ठ सीटां बनदियां न साढ़ी जम्मू कश्मीर शरणार्थी एक्शन कमेटी दियां। अस बी इलैक्शन लड़चै, साढ़ी सीटां बी, साढ़ा बी हक देओ, साढ़ा बाकियें दा हक ऐ ते साढ़ा बी हक ऐ, सानू बी हक देओ। लेकिन अस 254C दी रजिस्ट्री खलाइयै दसगे और अस इट्ट कन्नै इट्ट बजाई देगे। अस रेवेन्यू डिपार्टमैंट गी इक समझी लैओ वार्निंग ऐ, आने अस, तुस सुधरी जाओ, आपूं सुधरी जाओ। ओह् आर्डर उप्परा अप्रूवल होई चुके दा ऐ और सिद्धे तरीके कन्नै रजिस्ट्रियां करो। जरूरतमंद लोक न, उ'नेंगी पैसें दी जरूरत ऐ। कुसै ने 10 मरले बेचनी, कुसै ने 5 मरले बेचनी, कुसै ने धी ब्याह्नी, कुसै ने कुड़ी ब्याह्नी, कुसै ने भैन ब्याह्नी, कुसै ने कोई अपना बच्चा बाह्र भेजना ऐ। बिल्कुल, इ'नें आखेआ कि अज्ज बी रवैया जेह्ड़ा इं'दे कन्नै विस्थापितें आंगर होआ करदा और काफी दिक्कत च परिवार ऐ। इ'नें आखेआ कि जरूरतमंद परिवार जेह्ड़े होंदे न, ओह् कुतै ना कुतै जेह्ड़े न, उ'नेंगी जरूरत पौंदी ऐ। कुतै ना कुतै अगर ब्याह् कारज जां कोई परिवार च कम्म काज होंदा ते जमीन बेचियै गै किसान जेह्ड़ा कुतै ना कुतै अपना कम्म काज चलांदा, लेकिन ओह्दे पर बी जेह्ड़ी रोक लगाई कीती ऐ, ओह् गलत ऐ। इ'नें आखेआ कि अंदोलन जेह्ड़ा आने आह्ले दिनें तेज करना ऐ और साढ़े कन्नै भूषण होर जुड़ा करदे, इ'नें पुच्छने आं। अज्ज दी जेह्ड़ी मीटिंग ऐ, ओह् असीं कीती ऐ, ओह्दे बिच एह् मसला ही जेह्ड़ा भी 254 सी, जेह्दे उप्पर सरकार ने सेल डीड उप्पर पाबंदी लाई ऐ, एह्दे बारे च मीटिंग होई ऐ साढ़ी अज्ज कैबिनेट दी, जेह्ड़ी कठुए दी बाडी सी। एह् सरकार गी असीं आखना चाह्न्ने आं भी इक म्हीने दे बिच बिच एह् जमीनां जेह्ड़ियां 254 सी नाल, 578 सी नाल अलाटमेंट होई ऐ, 254 सी कन्नै सानूं हक मिलेआ, एह्दा मालकाना हक मिलेआ दा ऐ। तो इस तों पैह्लें असीं एह् जमीनां बेचदे बी, खरीददे बी अपनी जरूरत दे मताबक। एह् कोई सरकार ने एहसान निं कीता दा। साढ़ियां 100, 150, 150 कनाल जमीनां जेह्ड़ियां, ओह् पाकिस्तान ऑक्युपाइड जम्मू कश्मीर च ऐ, ओह्दे बदले बिच एह् 32, 32 कनाल, 28, 28 कनाल, 24, 24 कनाल जमीन दित्ती दी ऐ। एह्दा जल्द तों जल्द दोबारा जेह्ड़ी पोजीशन पैह्लें ही, उस्सै पोजीशन नूं दोबारा ब्हाल कीता जाए, नेईं ते जेह्ड़ी साढ़ी शरणार्थी एक्शन कमेटी ऐ, एह् अग्गें हड़ताल करेगी, भुक्ख हड़ताल तक बी करेगी, क्योंकि एह् जेह्ड़ी जदूं तों बंद ऐ, साढ़ा कारोबार जेह्ड़ा काफी जे रफूजियां उप्पर असर पेआ एह्दा, क्योंकि असीं कोई जमीन बेच के कोई बच्चे दी शादी करनी जां कुछ बी करना, असीं इस्सै जमीन उप्पर डिपैंड आं। असीं अग्गें इक म्हीने दा टाइम ऐ, इक म्हीने बिच बिच अगर सरकार ने एह्दे बिच फैसला नेईं लेआ, जेह्ड़ा पैह्ला कनून ओह् ब्हाल नेईं होआ, ते उस तों बाद अगली असीं मीटिंग करियै उस तों बाद असीं भुक्ख हड़ताल बी इत्थै कठुए रक्खांगे, जेह्दी सारी जिम्मेवारी जेह्ड़ी ऐ ओह् प्रशासन दी। बिल्कुल, बिल्कुल, सारे साथियें साढ़े कन्नै गल्ल कीती, इ'नें साफ करी दित्ता कि मोर्चा जेह्ड़ा सरकार दे खिलाफ इ'नें खोह्ल्ली ओड़ना और इ'नें आखेआ कि इक म्हीने दा टाइम जेह्ड़ा सरकार गी इ'नें देई ओड़ेआ कि बड़े सारे अहम मसले न जिं'दे पर सरकार जेह्ड़ी ऐ नजरसानी नेईं करा करदी। इ'नें आखेआ कि दिक्कतें च ओह् जेह्ड़ा रिफ्यूजी परिवार न, 1947 आह्ले, उ'नेंगी अज्ज बी उत्थों गुजरने पवा करदा। और इ'नें एह् बी आखेआ कि जिला स्तर पर अंदोलन आने आह्ले दिनें तेज करी ओड़ना और सरकार गी कुतै ना कुतै जेह्ड़ा जल्द कोला जल्द इं'दी फेवर च फैसला लैने पौना तां कि इ'नें लोकें जेह्ड़ी राहत मिली सकै। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत। डोगरी ग्राउंड रिपोर्ट दे बिच अज्ज मैं तुहानू सांबा जिले दी बन्ने आह्ली तसील रामगढ़, यानी रामगढ़ दे ग्रां कोलपुर ऐ, उत्थै लेई आया और इसलै इक घर च मौजूद आं। और गल्ल करचै अगर जिले दे बिच चोरी दी वारदातां जेह्ड़ियां न ओह् बधदे जा करदियां। और पैह्ले ते तुसें दिक्खेआ होना, खैर, चोरियां जेह्ड़ियां कि वारदातां जेह्ड़ियां रातीं दिक्खने गी लभदियां हां कि घरें च कोई नेईं होंदा, चोरी होंदी। अज्ज दिनें दपैह्री जेह्ड़ी ऐ ओह् चोरी दी वारदातां दिक्खने गी लब्भा करदी। इक घटना इ'यै पेश आई ऐ और अज्ज 10:30 बजे दी गल्ल ऐ कि जिसलै कुछ परिवार दे सदस्य खेतरां च गे न कम्म करन ताईं और कुछ परिवार दे सदस्य जेह्ड़े न ओह् बच्चें गी दस्सन गे न, लेकिन घर पिच्छें सुनसान दिखदे होई कुछ अज्ञात लोकें जेह्ड़ा कि इं'दे घरै चोरी कीती और चोरी काफी सारा इं'दा नुकसान जेह्ड़ा ऐ ओह् होएआ। मैं तुहानू दसदे चलां, मैं तुहानू अंदर दस्सना कोशिश करांगा कि घरा दे जेह्ड़े परिवार न काफी दुखी न इसलै और सारा समान तैह्स नैह्स कीते गेदा उं'दा। मैं दस्सना चाह्ङ तुहानू, एह् कमरा तुस दिक्खा करदे ओ, इस अलमारी, तुहानू अलमारी दस्सना चाह्ङ, तुस दिक्खा करदे ओ, एह् अलमारी सामनै स्क्रीन च दिक्खा करदे ओ, अलमारी तोड़ी गेदी ऐ। मैं जेह्ड़ा इक बैड लाया गेदा हा, बैड तोड़ेआ गेदा। अंदरू जिन्ने बी गैह्ने हे सुन्ने दी, जिन्ना बी समान हा, गैह्ने हे, ओह् सारे जेह्ड़े न चोरी करी लैते गेदे न। और काफी सारा नुकसान जेह्ड़ा इं'दा, इस परिवार दा जेह्ड़ा ऐ, जोगिंदर सिंह होर परिवार ऐ इं'दा इत्थै कि खुद किसानी करन खेतरा च गेदे हे, लेकिन जिसलै बापस आए, उ'नें कुसै ने सनेहा दित्ता कि थुआढ़ा जेह्ड़ा घरा च आवाज़ कैहा दी आवा करदी ऐ। जिसलै ओह् घर पुज्जे ते दिक्खेआ कि सारा जेह्ड़ा समान हा, क्या गैह्ने हे, क्या पैसे हे, ओह् चोरी होई गे। तुस दिक्खा करदे ओ, कु'न हे, मतलब चोर कु'न हे, कि'यां हा, लेकिन इस घर गी उ'नें दिक्खेआ कि खाल्ली घर ऐ और तिन्न चार कमरें दे बिच उ'नें जेह्ड़ा कि एह् नुकसान इं'दा कीता और काफी जेह्ड़ा इं'दा नुकसान ऐ जेह्ड़ा होई गेआ। इं'दे कन्नै अस गल्ल करगे, जोगिंदर सिंह होर साढ़े कन्नै बने ने, इं'दे कन्नै अस गल्ल करने आं। इद्धर आओ। तुस कुत्थै गेदे हे? घरा दे फैमिली दे सारे मैंबर कुत्थै गेदे हे? तुस कुत्थै गेदे हे? घर आह्ले कुत्थै गेदे हे? और कि'यां पता लग्गा तुसेंगी? घर दे बच्चे नूं लै के गांधी नगर हॉस्पिटल गए न ते में घर ही, में अंदर बैठा ही, क्या चिर बैठा रेहा पैह्ले, फिर में बाह्र ताले लाए उद्धर ते ला के ते में पैली चला गेआ। पैली च गेआ ते में उत्थै पानी पूनी बंद कीता ते बापस अजें आ रेहा ही ते गुआंढियां दा फोन आ गेआ भी इस तरह घर शेर होई। ते में फिर ओह् आया, आ के खोल के दरवाजे, गेट खोले, ताले नाल बाह्र आह्ला गेट खोलेआ, अंदर आए ते देखेआ जा के ते अंदर सारे जो कुछ है ही चुक्क के लै गे सारा समान समून। केह् केह् समान हा जेह्दे च थुआढ़ा चोरी होआ? तकरीबन 20 तोले सोना ही ते कोई 54,000 रपेआ ही। पुलिस आह्लें गी सनाया तुसें? हां जी, पुलिस आह्ले लै गे पूरा देख के, और फिंगरप्रिंट आह्ले बी आए, एसएचओ रामगढ़ बी आया ते चौकी अफसर बी आए। हां जी, एह् आए ही ते लै गे देख के। हां जी। केह् आखगे तुस, केह् मंग करदे कि पुलिस अग्गें कि? मंग एही ऐ भी ओह् मुलजम पकड़े जान ते जेह्ड़ा साढ़ा खराब लै गे न माल, सानू मिलना चाहिदा। ओह् गरीब बच्चा अग्गें। तुसें दिक्खेआ, इस परिवार दे सदस्य साढ़े कन्नै बने दे हे जोगिंदर सिंह होर, होर गल्ल करदे करदे रोई पे न। खैर, तुहानू बी इस गल्ल दा पता होना कि अगर कोई बंदा मेह्नत करियै अगर एह् चीजां बनांदा ऐ, सुन्ना बनांदा ऐ, ते ओह्दे ताईं किन्नी बड्डी गल्ल होंदी ऐ। लेकिन 2 मिंट दे बिच कुछ अज्ञात लोक औंदे न जेह्ड़े घरा एह् चोरी गी अंजाम दिंदे न और चोरी करियै चली जंदे। और इसलै इं'दे पर केह् बीता करदी ऐ, ओह् खैर इ'यै जानी सकदे न। लेकिन पुलिस मौके पर पुज्जी, पुलिस दी एफएसएल दी टीम जेह्ड़ी मौके पुज्जी, उ'नें जरूर इत्थूं फिंगरप्रिंट्स जेह्ड़े न ओह् लैते न, लेकिन इस परिवार दी जेह्ड़ी हालत ऐ ओह् ठीक नेईं ऐ। और सवेरे दा गै जुल्ले दा इ'नेंगी पता लग्गे दा जां जुल्ले दा इ'नें अपना समान दिक्खे दा, उल्ले दा गै बेचारे रोआ करदे न और इ'यै मंग करा करदे पुलिस अग्गें कि साढ़ा जेह्ड़ा समान गुम होए दा, सोना जेह्ड़ा 20 तोले जेह्ड़ा इं'दा सोना चोरी करियै लेई गे न और कन्नै कैश ही कोई 50,000 दे करीब, जेह्ड़ी 54,000 दे करीब कैश दस्सा करदे न, जेह्ड़ी कमेटियां लेइयै रक्खी दी ही ते ओह् बी चोरी करी लेई। पुलिस गी चाहिदा कि ग्राएं ग्राएं दे बिच नाके जेह्ड़े न ओह् बधाए जान, खासकर रातीं ते पुलिस जेह्ड़े न ओह् गश्त करदी ऐ, लेकिन दिनें बी गश्त करने दी इसलै बड़ी ज़्यादा जरूरत ऐ, क्योंकि सांबा जिले दी गल्ल करचै, बड़ी ब्राह्मणा दी गल्ल करचै, विजयपुर दी गल्ल करचै, रामगढ़ दी गल्ल करचै, चोरी दे मामले आए दिन दिक्खने गी लब्भा करदे, लेकिन ठोस कदम चुक्कने दी जरूरत ऐ। और इस परिवार, जि'नें केईं होर परिवार न जि'नेंगी अजें धोड़ी अपना समान ही निं मिलेआ और केईं समान चोरी होई चुके, हून इ'नेंगी उम्मीद फिर बी पुलिस उप्पर ऐ कि पुलिस कुछ ना कुछ करेगी। हालांकि अगर गल्ल करचै, एसएचओ रामगढ़ दी टीम जेह्ड़ी ऐ ओह् इत्थै पुज्जी, उ'नें मौके वारदात उप्पर जिन्ने बी उ'नेंगी लगदा हा कि सबूत जुटाने चाहिदे, उ'नें जुटाए न और इत्थूं चली गे। लेकिन एह् परिवार इ'यै मंग करा करदा कि जल्द थमां जल्द उ'नेंगी पकड़ेआ जा और जेह्ड़ी साढ़ा समान जेह्ड़ा चोरी होए दा, उसी जेह्ड़ा ऐ ओह् बरामद कीता जा, सानूं दित्ता जा। और परिवार दी इसलै अगर गल्ल करचै ते रोई रोई बड़ी बुरी हालत ऐ। में तस्वीरें बिच दस्सना चाह्ङ, इस परिवार कोल सारे लोक जेह्ड़े ग्रांऽ दे न, ओह् आवा करदे न, सद्भावना ते देआ करदे न, लेकिन इं'दी हालत जेह्ड़ी ऐ ओह् खैर इ'यै परिवार जानी सकदा। और पुलिस अग्गें इ'यै मंग कीती जा करदी ऐ कि सांबा पुलिस, इ'नें एह् बी गल्ल गलाई ऐ कि एसएसपी सांबा होर अगर कम्म अच्छा करा करदे ते अस चाह्न्ने आं कि साढ़े परिवार और एह् महिला न इस परिवार दी सदस्य, उं'दे कन्नै अस गल्ल करने आं। आंटी जी, तुस कुत्थै गेदे हे? असीं बच्चे नूं दस्सण वास्ते गए ही। अजें पुज्जे बी निं ही उत्थे असीं, ते इत्थे काला चक्क दे लागे अजें टप्पे आं ते पिच्छों साढ़े घर च चोरी हो गेई ते असीं उत्थों ही वापस हो गए आं। ते घर आन के बस पुज्जे ते बड़ी मुश्कल नाल पुज्जे आं। अग्गें देखेआ ते सब कुछ लै गए इत्थे लुट्ट के। पुलिस आह्ले आए दे हे? हां, पुलिस आई ही, देखेआ मौका उ'नां ने। हून देखो, पता निं की करदे न, दिंदे साढ़े, करांदे सौदा बरामद करा देन ते ठीक ऐ साढ़े टूमां दे। माड़ा गरीब मुंडा, चलो जी, ते बेचारे दा सारा समान लटो गया, सारा कुछ लै गए। 20 तोले सोना ही, 54,000 रपेआ ही अंदर पेआ, कमेटियां कमुटियां पाइयां ही ते पैसे पे ही अंदर, सारा कुछ लै गए लुट्ट के। पुलिस नूं केह् मंग करदे? पुलिस नूं असीं कैह्ने आं कि साडी जल्दी तों जल्दी साडी मंग भी साडा समान जेह्ड़ा बरामद होना चाहिदा, सानूं मिलना चाहिदा। बड़ी मेहरबानी आह्ली गल्ल ऐ इ'नां दी। सानूं जरूरी मजबूरी ऐ भी इस वास्ते जरूर साडा एह् समान मिलना चाहिदा साडा। इस वास्ते बड़े ठीक, ठीक। बिल्कुल, एह् परिवार दे सदस्य, जेह्ड़ी महिला साढ़े कन्नै बनी दी ऐ, और तुस दिक्खा दे होने कि सवेरे दा जिन्ने दा इ'नेंगी पता लग्गे दा, इं'दी रोई रोई हालत जेह्ड़ी ऐ बड़ी खराब होई चुकी दी ऐ। और पुलिस आह्ले बी आए दे हे, इ'नें एह् गलाया कि बड़ी मेह्नत कन्नै जेह्ड़ा ऐ सोना जेह्ड़ा ऐ इक परिवार जेह्ड़ा बनांदा। और अस एह् बच्चे गी दस्सन गेदे हे, जम्मू जा करदे हे, हालांकि अस हॉस्पिटल अजें पुज्जे बी नेईं ते पिच्छों एह् फोन आंदा कि चोरी होई ऐ। ते और जि'यां इ'नें सुनेआ कि इ'यां गै एह् इं'दी जेह्ड़ी हालत ठीक निं उसले दी, ते हून इ'यै मंग कीती जा करदी कि सांबा पुलिस जेह्ड़ा ओह् जैदा कोला जैदा, तौले कोला थमां तौले जेह्ड़े कदम चुक्कै और इं'दा जेह्ड़ा चोरी दी जेह्ड़ी वारदात इं'दे घर पेश आई ऐ, उ'नें चोरें बी पकड़ेआ जा और कन्नै जेह्ड़ा इं'दा समान चोरी होए दा उसी बी बरामद कीता जा, ताकि पुलिस उप्पर जेह्ड़ा विश्वास ऐ लोकें दा ओह् बनी र'वै। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। न्यूज़ 18 दी ग्राउंड रिपोर्ट च इक बार फिर तुं'दा स्वागत ऐ। ते अज्ज अस तुसें दी इंद्री ग्रां बिच लेई आए आं। में तुसें दस्सी ओड़ां कि जेह्ड़ा इंद्री परगवाल दा जेह्ड़ा एह् ऐ चनाब दरेआ ऐ, इ'नें लोकें दी डिमांड ऐ कि जल्दी कोला जल्दी इत्थै ट्यूबें आह्ला पुल बनाया जा। साढ़े कन्नै किश इस ग्रां दे लोक जुड़े न, उं'दे कन्नै गल्ल करगे। सर, जि'यां काफी डिमांड बधदी जा दी ऐ कि ट्यूबें आह्ला पुल इत्थै बनाया जा कुछ टाइम लेई, टैम्परेरी पुल, कि'यां दिखदे ओ तुस इसी? केह् आखना तुं'दा? सारें कोला पैह्लें तां अस तुं'दा बड़ा थैंकफुल आं भई तुस अपना टाइम कड्ढियै इत्थै दरेआ पर आए ओ। जेह्ड़ी ट्यूबें आह्ले पुलै दी तुस गल्ल करा दे, ट्यूबें आह्ले पुला दा तां असेंगी बड़ा जैदा बैनीफिट ऐ। केइयां जेह्ड़ी आर्मी बनांदी ऐ, ओह् 3-4 म्हीने तकरीबन चलदा ऐ। जनवरी म्हीने तक, दिसंबर, जनवरी, जनवरी तक, फरवरी तक चलदा हा। पिछली बारी ते जल्दी पटोई गेआ, लेकिन अस चाह्न्ने आं उसी जल्दी कोला जल्दी बनै। ओह्दा असेंगी बड़ा जैदा, में खाली खास करियै अपने लेई पर्सनल बी आखङ कि एह् जेह्ड़ी अस जित्थै खड़ोइयै गल्ल करा दे आं, एह् ग्रांऽ जेह्ड़ा ऐ सुजवाल ऐ, ना कि इंद्री ऐ। अस सुजवाल ग्रांऽ और इंद्री जेह्ड़ा इक ग्रांऽ ऐ, खसरा नंबर 1 इत्थूं गै स्टार्ट होंदा। एह् सारे लोकें दी जमीन किश पार ऐ, किश रुआर ऐ। असें दी सारी जमीन जेह्ड़ी असें पार जाइयै ओह् करना पौंदी ऐ बाही राही। अस अगर उद्धर फिरी औने आं तां असें 60 किलोमीटर दा तकरीबन फर्क पौंदा। जेल्लै अस इद्धर जाचै तां असें 2 किलोमीटर दा टोटली टाइम लगदा। अस 10 मिंट बिच जेह्ड़ा अपना पार जाइयै खेतर बी दिक्खी सकने आं, ओह्दी जिमींदारी बी करी सकने आं ते दिक्खी सुनी बी सकने आं। इस खातर अस आर्मी अग्गै और जेह्ड़ी साढ़ी एडमिनिस्ट्रेशन ऐ इत्थूं दी, उं'दे अग्गै पुरजोर मतलब इक रिक्वेस्ट करने आं कि पुल जेह्ड़ा ऐ आर्मी आह्ला पंटून ब्रिज जेह्ड़ा जल्दी कोला जल्दी बनाया जा, ताकि जेह्ड़ा लोकें दी ऐ ओह्दा बैनीफिट होऐ। हून अग्गें ब्याह् कारज बी मतलब जुड़ी पे न, ब्याह् शादियां, ओह्दे कन्नै बी लोकें दी बड़ी परेशानी आवा दी ऐ। जिन्नै इक बरात जेह्ड़ी ऐ उत्थूं औनी ऐ, ग्रांऽ च औनी ऐ ते उन्नै 60 किलोमीटर फिरियै औना पौंदा। अगर इत्थूं दा इत्थै औना होऐ ते उसी 10 मिंट निं लगदे। इत्थूं अस उत्थै पैदल जाइयै बी कम्म करी सकने आं और सारा औन जान साढ़ा जेह्ड़ा ओह् बची सकदा। और जेह्ड़ी लोकें दा नुकसान होआ करदा बड़ा जैदा, कि बड़ा जैदा नुकसान होंदा, किन्ना खर्चा पौंदा, किन्ना कराया पौंदा, अगर अपनी गड्डी जागे तां किन्ना तेल लगदा, ओह् सारियां चीजां जेह्ड़ियां न गौरमैंट दी बचत होई सकदी ऐ अगर इत्थै पंटून ब्रिज जेह्ड़ा बनाया जा। एह्दा असेंगी बड़ा जैदा बैनीफिट ऐ। जि'यां कि इं'दा आखना हा कि पलटून ब्रिज जेह्ड़ा टैम्परेरी ब्रिज ऐ, ओह् अगर इत्थै बनी जा तां असें बड़ा जैदा बैनीफिट होई सकदा। होर बी साढ़े कन्नै किश लोक बने दे, उं'दे कन्नै गल्ल करगे। सर, जि'यां कि इं'दा आखना ऐ कि एह्दा पलटून ब्रिज, टैम्परेरी ब्रिज इत्थै बनाया जा, तुं'दा केह् आखना ऐ एह्दे पर? जो एह् मेरे कोला पैह्लें इ'नें पूर्ण होरें दस्सेआ जेह्ड़ी बी चीज, इ'नें बिल्कुल स्हेई गल्ल दस्सी ऐ, क्योंकि एह् तकरीबन पिछला साल नहीं बनेआ एह् पलटून ब्रिज, ओह्दे कोला पैह्लें हर साल तकरीबन बनांदी रेही आर्मी। जी, जी। पिछले साल किस वजह कारण नेईं बनेआ, ओह् यानी कि उं'दा अपना इक सिक्योरिटी पर्पज होगा, अस ओह्दे उप्पर कुछ नहीं बोलना चाहांगे। लेकिन अस फिर बी यानी कि इस बार अस रिक्वेस्ट करना चाह्न्ने कि एह् ट्यूबें आह्ला जेह्ड़ा पुल ऐ, एह् बनाया जाए। एह्दे कन्नै तकरीबन 3-4 म्हीने मैक्सिमम जेह्ड़े लोकें दी यानी कि ओह्दा बैनीफिट बी मिलदा। दूआ कि तकरीबन यानी कि साढ़ी इस इलाके जेह्ड़े सजवाल, यानी कि सजवाल पिंड साढ़ा इत्थूं दा शुरू ऐ। अस सजवाल इंद्री बोलने आं, लेकिन सजवाल 1 नंबर इत्थूं शुरू ऐ, जेह्ड़ा कि पार तक्कर ऐ। ते सारियां जमीनां बी पार न साढ़ियां, और इद्धर बी हैन। बड्डी चीज के इ'यै कि जेह्ड़ा छोटे तो छोटा सानूं रेवन्यू दा कम्म जां बीडीओ दा कम्म कोई बी सानूं पूरा दिन वेस्ट करियै जाने पौंदा इक छोटे जेह् कम्म ताईं, जेह्ड़ा कि टोटल अस 2-2.5 किलोमीटर च अस क्रॉस करियै ते अपना यानी कम्म करियै टाइम टू बापस आई जन्ने आं। हून लास्ट च तुस केह् अपील करना चांह्दे ओ? लास्ट इ'यै अपील ऐ साढ़ी सरकार अग्गें, इ'यै अपील ऐ कि इसी यानी कि प्लाटून जेह्ड़ा ब्रिज ऐ, ट्यूबें ब्रिज ऐ, इसी बनाया जाए, जेह्ड़ा कि कम से कम 2-4 म्हीने जेह्ड़े लोकें दी एह्दा बैनीफिट मिली सकै और अपना जेह्ड़ा कोई कम्म, छोटा मोटा कम्म, ओह् करी सकन। में तुसें दस्सी ओड़ां कि इंद्री परगवाल जेह्ड़ा ब्रिज ऐ, ओह्दा कम्म चला दा ऐ, बट इं'दा लोकें दा आखना ऐ कि इत्थै टैम्परेरी ब्रिज बनाया जा, जेह्दे कन्नै असें 2-4 म्हीने बैनीफिट होई जा। साढ़े कन्नै किश होर बी लोक बने न ग्रांऽ दे, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, तुं'दा केह् आखना ऐ जेह्ड़ा टैम्परेरी ब्रिज दे लेई? टैम्परेरी ब्रिज दे एह् आखना कि एह् ब्रिज जेह्ड़ा ऐ, सिर्फ सर्दियें दे दिनें बनदा ऐ। जी। क्योंकि अगर अजकल बी बनै तां ज़्यादा बैनीफिट होई सकदा ऐ। जी, जी, जी। क्योंकि इंडियन आर्मी बनांदी ऐ, लेकिन थोह्ड़े टाइम ताईं बनांदी ऐ, जी। ज़्यादा टाइम निं मतलब रखदी ऐ, जी। उखाड़ी दिंदी ऐ। जेह्दे कन्नै एह् कि एह्दी इक स्हूलत एह् ऐ कि अस आने जाने च, जि'यां कोई अस समान लेना जां दूआ त्रीया, अस आई जाई सकने आं बाह्र बड़ी आसानी कन्नै। लेकिन एह् थोह्ड़ा टाइम दी बजह कन्नै फिर एह् परेशानी, लोक घुम्मियै जाना पौंदे न। बेड़ी बी जेह्ड़ी ऐ ओह् बी नेईं पौंदी ऐ, बेड़ी बी जेह्ड़ी ऐ ओह् बंद होई जंदी ऐ। और एह् पुल होवै ते अस असानी कन्नै आई जाई सकने आं, समान आह्नी सकने आं, दफ्तर जाना ओह् जाई सकने आं। और जेह्ड़े साढ़े मलाजम न, मलाजम लोक जेह्ड़े न, ओह् बी जेह्ड़े न, ओह् जाई आई सकदे न असानी कन्नै। और ब्याह् शादियें बगैरा जेह्ड़े न, करी सकदे न। साढ़े कन्नै होर बी किश ग्रांऽ दे लोक जुड़े न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, जि'यां इं'दा आखना कि साढ़ी डिमांड ऐ कि आर्मी अग्गें इ'नें रिक्वेस्ट कीती ऐ कि जल्दी कोला जल्दी इत्थै टैम्परेरी ब्रिज बनाया जा, ताकि असें किश म्हीने असें राहत लब्भी जा, क्योंकि पैंडा बड़ा ऐ, बड़ी दूरा घुम्मियै आना पौग। तुं'दा केह् आखना एह्दे पर? एह् आर्मी ब्रिज जेह्ड़ा बनाना बड़ा जरूरी ऐ महाराज। इक ते सब तो बड्डी गल्ल ऐ, साढ़े आन जान दा साधन बनी जंदा, 3-4 म्हीने अस अराम नाल कड्ढी सकने आं। कि एह् ब्रिज लान असें कोई ब्याह् शादी, कोई बी समान आह्नना, कुछ बी आह्नना, साढ़े ज़्यादा तो ज़्यादा रिश्तेदार पार ऐ, इद्धर ऐ, असें दोनों साइड तो मज़े नाल अपना पार आर करी सकने आं। दूजी गल्ल एह् ऐ कि कोई बी फंक्शन होवै जां कुतै बी जाना ऐ, गड्डी जानी ऐ जां कुछ बी जाना ऐ, ओह्दे कन्नै असेंगी बड़ी शार्ट थोह्ड़ा होंदा ऐ। और दूसरा एह् ऐ कि अस टैम नाल पहुंच सकने आं। दूजा की ऐ कि कोई बी हमारे जे स्कूल गै, जिद्दां कालेज बगैरा ऐ जां कुछ बी ऐ, जी, जी। बच्चे औंदे न जां जंदे न, पारा दे बच्चे औंदे न, उ'नेंगी बड़ा बेनिफिट ऐ महाराज। जी, जी। ते सब तो बड्डी ओह् ऐ स्कूलें दी ऐ जां बच्चें दी ऐ, ते कि साढ़े न्यूज़ 18 लेई सनोज सिंह बाऊ, अखनूर। ग्राउंड रिपोर्ट च तुं'दा स्वागत ऐ। अज्ज असी पुज्जे दे आं ग्रां अला माडल टाउन च, जित्थै लोक जेह्ड़े न काफी परेशान ऐ। लोकां दा आखना ऐ कि माडल टाउन होने दे बावजूद बी इत्थै जेह्ड़ी ऐ सुविधा न, ओह् सरकार दी तरफों उपलब्ध जेह्ड़ियां नेईं कराई जाए करदी। अगर गल्ल कीती जा ते रोडां ते सड़कां दी जेह्ड़ी हालत ऐ काफी खस्ता न ते किसानां दा एह् बी आरोप ऐ कि इत्थै जेह्ड़ा सिंचाई आस्तै जेह्ड़ा पानी ऐ ओह् बी सरकार दी तरफों जेह्ड़ा उपलब्ध नेईं कराया जाए करदा और किसान जेह्ड़े न अपनी मोटरां लाइयै जेह्ड़ा ऐ अपनी खेती करा करदे न, जेह्दा उनकी जेह्ड़ा भारी बिल जेह्ड़ा ऐ बिजली विभाग गी जेह्ड़ा देना पेआ करदा ऐ। एह्दे उप्पर गल्लबात करने आस्तै साढ़े कन्नै इत्थै दे स्थानीय लोक न, उं'दे कन्नै गल्लबात करदे आं कि केह् परेशानियां जेह्ड़ियां उनकी इत्थै इलाके बिच आए करदियां। जी सर, सब तो पैह्लें थुआढ़ा नांऽ? रमेश कुमार। रमेश कुमार जी, केह् केह् दिक्कतां थुआढ़े माडल टाउन बिच आए करदियां न? माडल टाउन एह् गलियें च मतलब बुड्ढे बी निं चली सकदे, बुड्ढे तां डिग्गी पौंदे न, ऐसियां गलियां होइयां साढ़ियां। अच्छा। हां। ते बरखा पौंदी ऐ, उ'आं बुरा गै होंदा। अच्छा। बाकी एह् पैपां पा दे न, खड्डे पाई ओड़े न बिल्कुल गै। ते पैपां बी निं फुल अजें पेइयां ऐ बी। अच्छा, ते किन्नी देर दी थुआढ़ी जेह्ड़ी सड़क ऐ, खराब होई दी ऐ? मतलब, एह् हुनै पुट्टियां न, पैपां पा दे न। अच्छा। हां। ठीक, ठीक। हां, 5-6 म्हीने होई गे ना। अच्छा। हां। ठीक, ठीक। ते अगर गल्ल कीती जाए ते माडल टाउन अगर दिक्खा जाए ते जित्थै माडल टाउन होंदा, उत्थै जेह्ड़े लोकां गी बड़े अच्छे बेनिफिट लभदे न। हां। सड़कां, रोडां, नालियां, ओह्दे बाद डिस्पेंसरी, स्कूल। क्या इत्थै डिस्पेंसरी जेह्ड़ी ऐ, उस स्हाब कन्नै लब्भे करदी ऐ माडल टाउन दे स्हाब कन्नै? नेईं, इस स्हाब कन्नै नेईं। नेईं। उस स्हाब कन्नै नेईं। काफी परेशानी ऐ। काफी परेशानी ऐ। जी, साढ़े कन्नै कुछ होर लोक बी हैन, कुछ होर बी हैन, उं'दे कन्नै बी गल्लबात करदे आं। जी सर, करतार चंद जी, जिसलै तुसीं अपनी खेतां बिच पानी लांदे ओ, हां जी। ते किन्नी मुश्कल आंदी ऐ जिसलै तुहानू नैह्रा दा पानी निं लभदा? बड़ी मुश्कल आंदी जी। इन्ना हारा गोडे जो पानी लंघी जाना पौंदा, हां। ते फिर सानूं ते क्या जेह्ड़ा नैह्र दा पानी ऐ, जेह्ड़ा सिंचाई विभाग दी तरफों दित्ता जंदा, ओह् लभदा तुहाडे इलाके? नेईं, नेईं। नेईं लभदा? नेईं लभदा। ते फिर तुसीं खेती करने आस्तै केह्ड़ा? असें अपना ट्यूबवैल लाए दा। अपना ट्यूबवैल लांदे ओ। ते ओह्दा फिर बिल बी तुहानू भरना? हां, भरने पौंदे। ते केईं बार ते फसल दा फायदा होंदा, केईं बार नुकसान होंदा, मता होंदा जी। मता होंदा जी। जी, साफ तौर ते किसान हे, इंदा बी इ'यो आखना ऐ कि जेह्ड़ा पानी ऐ, ओह् बी इस इलाके बी जेह्ड़ा पूरी तरह नेईं पुज्जै करदा, जेह्दे कारण किसान जेह्ड़े न काफी निराश न, काफी दुखी न। होर लोक बी हैन, उं'दे कन्नै बी गल्ल करदे। केह् नांऽ चाचा जी थुआढ़ा? मिंदर लाल जी। केह् आखना चाहोगे कि माडल टाउन बी केह् केह् दिक्कतां न थुआढ़ी? सानूं जी सारियां दिक्कतां न, रस्ते साढ़े नेईं। हां जी, नैह्र दा पानी साढ़े कोल निं पुजदा, बिजली टैम सिर निं पुजदी। ठीक ऐ। हां जी, जिसलै बिजली औनी ऐ, जिसलै बारश होनी ऐ, फिर बिजली औनी ऐ। ते बिल सानूं म्हीने म्हीने पुज्जन लगा। हां जी। म्हीने 400 रपेआ। 400 रपेआ सानूं कराया घरा दा। मतलब कि जेह्ड़ा बिल थुआढ़े कोल पूरा लित्ता जाया करदा, पर सुविधा तुहानू नहीं दित्ती जाया करदी। ना तुहानू रोड दी सुविधा, ना तुहानू गली दी ऐ। नहीं जी, बड़ी दिक्कत ऐ, बड़ी। ते केह् अपील तुसीं सरकार अग्गें करना चाहदे कि माडल टाउन बिच केह् होना चाहिदा? माडल टाउन च महाराज सानूं गलियां बी मिलनी चाहिदियां न। हां जी, पानी मिलना चाहिदा, क्योंकि जिमींदार नूं ज्यादा पानी दी जरूरत। ते जे पानी गै निं मिले ते फसल किस तरह करनी ऐ? ते डाक्टर बी होने चाहिदे न ग्रां दे बिच। हां जी, बमार कोई न्हेरे सवेरे होई जाए ते कुत्थै जाना फिर असें? ग्राईं लोक जाई निं सकदे। अब्बल ते रातीं लंघन निं होंदा गलियें दी, गड्डी अगर कोई रातीं कोई बमार होई जाए ते किन्नी दूर तुहानू जाना पैंदा? जम्मू जाना पैंदा, जम्मू। जम्मू जाना। जम्मू जाना पैंदा। ओह् बी अपनी गड्डी करके? अपनी गड्डी करके। एम्बुलेंस कोई नहीं? ना जी, कोई नहीं। साढ़े कन्नै होर कुछ लोक न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। केह् नांऽ चाचा थुआढ़ा? रमेश लाल जी। रमेश लाल जी, किन्नियां परेशानियां तुहानू इस इलाके माडल टाउन? ओह् महाराज, सानू ते सारियां, बड़े, सानू ते लब्भा गै निं बने दा ऐ। सानू ते लब्भा गै निं बने दा अज्ज धोड़ी बी ऐ। ओह्दा की मतलब ऐ, बने दा क्यों निं लब्भा? एह्दे कक्ख निं ही लब्भना चाहिदा बी। जेह्ड़ा बनदा ओह्, जेह्ड़ी चीज बननी ही, कक्ख निं थ्होआ सानू। खाली गौरमैंट गै। जिसलै तुसें सुनेआ कि आला माडल टाउन बी जाए करदा, हां जी, माडल टाउन, हां जी। उसलै थुआढ़े बिच बड़ी खुशी होनी ऐ कि इत्थै डेवलपमेंट होएगी। हां, ओह् ते है ही। हां, ते केह् होएआ कुछ? कक्ख निं होएआ भी इत्थै, कक्ख निं, कोई कम्म निं कीता उ'नें, कक्ख निं कीता भी। ते अगर गल्ल कीती जाए ते माडल टाउन बी बिजली तुहानू प्रापर लब्भे करदी? हां जी। बिजली आए करदी इत्थै? ना, ना। कोई घैंटा इक औंदी ते 2 घैंटे बंद होंदी ऐ ते कराया 400 रपेआ म्हीने दा लै करदे ते साढ़े हून कोल। इस वक्त जेह्ड़ा फसल लाने दा बी टाइम होई गेदा ऐ। हां। ते नैह्र दा पानी ते तुहाडे इलाके ओह् ते औना गै निं ऐ। ते हून ते बिजली बोर गै बोर ऐ। हां, ते जे बिजली देनगे ते असें लानी ऐ, नेईं देनगे ते नेईं लग्गनी। ते ओह्दे कन्नै फसल बी लेट होई जंदी। हां, लेट होई जंदा ऐ। अग्गें फलदा गै निं ऐ फसल एह्कड़ा। ते केह् हून डिमांड करदे ओ तुस सरकार अग्गें? की करना महाराज, साढ़ी कोई सुनदा निं पेआ भी, की करिए? कोई बुड्ढा एह् आदमी ऐ, इक मिंट पर साढ़ी पेंशन लग्गी ही, एह् बंद होई गेई, 5-6 म्हीने होए सानूं थ्होए दे गै। पेंशन बी बंद होई गेई। बुड्ढा एह् आदमी किते तुरी निं सकदे भी, दस्सो, मेरी लत्त टुट्टी ऐ, बुड्ढा बी ऐ, ओह् महां बैठा ऐ। हां जी, एहो हिक्ख ही सानूं। अजकल पुत्तर कौन देगा किसे नूं पैसे? कोई निं देगा जी, ओह् बी बंद करी ओड़ी गौरमैंट ने। जी, साफ तौर ते आला दे स्थानीय लोक ही काफी नराश लब्भे करदे। इं'दा आखना ऐ कि जेह्ड़ा सरकार दी तरफों जेह्ड़ी पेंशन लभदी ही, ओह् बी जेह्ड़ी ऐ, ओह् बी बंद करी ओड़ी दी ऐ। ते लगभग माडल टाउन होने दे बावजूद बी जेह्ड़ी बिजली दी बड़ी समस्या ऐ, ते क्योंकि सिंचाई करने आस्तै जेह्ड़ा खेतां बी नैह्र दा पानी ऐ, ओह् निं पुजदा। ते बिजली उप्पर ही एह् निर्भर न जेह्ड़े इ'नें, बिजली अगर होग ते एह् अपने खेतां बी जेह्ड़ा पानी दी सिंचाई करी पाङन, अगर नेईं होग ते फसल इं'दी ऐ दिन ब दिन जेह्ड़ी ऐ लेट होंदी जाग। इ'नें ने सरकार अग्गें मांग कीती ऐ कि इस इलाके बी जेह्ड़ी ऐ डेवलपमेंट दे जेह्ड़े कम्म न, आला टाउन बी जेह्ड़े ऐ तेजी कन्नै कीते जान, ताकि जेह्ड़े इत्थै दे स्थानीय लोक न उनकी जेह्ड़ा एह्दा फायदा जेह्ड़ा मिली सके। न्यूज़ 18 नेटवर्क लेई अरनिया तों दिनेश चूदन। अखनूर दा ग्राउंड रिपोर्ट लेइयै अस हाजिर होई आं तुं'दे अग्गें। इस बेल्लै अस अखनूर दे प्राचीन पांडु गुफा च आए दे आं ते इत्थूं दा जेह्ड़ा इतिहास ऐ ओह् तुसेंगी दसगे कि पांडु गुफा दा जेह्ड़ा अखनूर बिच ओह् केह् इतिहास ऐ। साढ़े कन्नै मौजूद न पांडु गुफा दे पंडित जी। पंडित जी, केह् इतिहास ऐ इस पांडु गुफा दा? इस गुफा दे अंदर आखदे न कि पंज पांडवें 1 साल अज्ञातवास दे टाइम बिच पूजा कीती ही। जिस बेल्लै पांडवें गी 12 साल दा बनवास मिलेआ हा, बनवास दे बाद बिच 1 साल दा पांडवें अज्ञातवास कट्टना हा। ओह् अज्ञातवास जेह्ड़ा कट्टेआ हा इ'नें, राजा विराट दे कोल रेह् हे पंज पांडव, जेह्दे बिच भीमसेन रसोइया बने, द्रौपदी दासी बनियां, नकुल सहदेव घोड़ें दी देख रेख दा कम्म करदे हे ते अर्जुन उत्थै नृत्य सिखांदे हे। ते इं'दे बड्डे भ्राऽ हे जेह्ड़े युधिष्ठिर, राजा गी चौतड़ बगैरा सिखांदे हे। एह् पंजों पांडवें नौकरी कीती 1 साल राजा विराट कोल। एह् गुफा जेह्ड़ी ऐ 5150-55 साल परानी गुफा ऐ। इस गुफा दे अंदर भगवान कृष्ण जेह्ड़े हे, बच्चा रूप धारण करियै, गवाले बनियै भगवान कृष्ण पांडवें कन्नै मिलने वास्तै इस गुफा दे अंदर आंदे हे। ते पंज पांडवें अंदर इक शिवलिंग ऐ विशाल, ओह् तुसें दिक्खे होने न, दर्शन कीते होने न। ओह् शिवलिंग दी पंज पांडवें जेह्ड़ी ही इत्थै पूजा कीती 1 साल। ओह् शिवलिंग बिच्चों गै पांडवें गी युद्ध बिच विजय प्राप्ति दा आशीर्वाद दित्ता हा भगवान शंकर जी ने। ते अंदर गै इक विशाल हनुमान जी दी मूर्ति ऐ, उस मूर्ति दी पूजा करदे।